सबाई के जुहार। तो भाई सब तोहनी थंबनेल देख के जान पाही जे आज हम की विषय में बात करबो। हमी जेहेतु ख्रिस्टान हमियो लगी, हमी भी प्रभु यीशु के पीछे चलीला। आरो प्रभु यीशु के हमी 2016 गिला में पाली। तो এখন এই ভিডিওটা আমার খ্রিস্টান ভাই বোন সব भी দেখতে আৰু হিন্দু ভাই বোন সব भी দেখতে। তো গতিকে মানে এই ভিডিওটা हम বানাই যে খ্রিস্টান মানে কি। খ্রিস্টান মানে হলে বাইবেল में एकर लिखा तो नहीं কিন্তু जुहुदी गिला प्रभु यीशु के चेला गिला के মানে ঠাট্টা से ও এই শব্দটা বলল মসিহা, মসিহি বলকে বলল। মসিহি শব্দটাই মানে খ্রিস্টান যাকে बोला गेले, इंग्लिश में ख्रिस्टियन बोलाला। तो प्रभु यीशु के पीछे चलने वाला गिला के ख्रिस्टियन बोला जाला। तो आदमी सब बोलेला जे ब्रिटिश गिला ख्रिस्टियन रहे, ब्रिटिश गिला आइके हियाँ धर्म प्रचार कर दिले, तार पीछे आरो की बोलेला आदमी गिला के ठोक ठोक के ख्रिस्टियन बनाए दिले। आरो এরকম বহুত রকম बात बोलेला जे सब মানুষ गिला के ख्रिस्टान बना है, तार पीछे उसके दा ठोक ठोक के ख्रिस्टान बना है, এরকম বলকে बोलेला। তো এটা যে একদম झूठा बात लगे, कारण कि हमके भी केव नहीं बोलले, हमके हम बीमार से प्रभु यीशु के जाने পারলি। আর এই যে পবিত্র বাইবেলটা এইটাকে আমি বহুত বার পড়লি, কম সে কম 50 बार से भी अधिक হয়ে গেলে। তো ও কিতাবটা মানে বাইবেলটা পবিত্র শাস্ত্রটা পড়কে আমি গম পালি যে সচ্চা পরমেশ্বর কে লাগে। এখন हम ওটা তোহনিকে বলেকলে নাই যাব। খ্রিস্টান মানে কি, খ্রিস্টান মানে কি ওহে শব্দটাকে हमनी मनन करব। ख्रिस्टान हमनी बोलली जे प्रभु यीशु के पीछे चलने वाला गिला की जुहुदी गिला बोल है मसीही बोल के। तो ओटा से हमनी के ख्रिस्टान बोला जाला, हमनी प्रभु यीशु के पीछे चलने वाला व्यक्ति लगी। तो যেগিলা भी सोचिला जे ব্রিটিশ এই ধর্মটাকে লইকে ইন্ডিয়া আলে, এটা একদম ভুল ধারণা লাগে। কারণ ব্রিটিশ নাই অহা কত যুগে আইর থমাকে রহে, থমা যিশুকের চেলা রহে। যেগিলা নাই জানিলা হিন্দু ভাই বহিন সব তনি শুন, থমা যিশুকের চেলা রহে আর উ ভারত में প্রথম আয় রহে। 12টা চেলাকে ভিতরে উ একটা চেলা লাগে। তার পিছে ভাল से देखबो গেলে एशिया महादेशটা में इजराइल देशটা भी है, और एशिया महादेश में की है भारत भी है। तो ई कोनो ब्रिटिश के जगह में से नहीं आले है, ब्रिटिश यूरोप देश दिए है, যেরকম লন্ডন इंग्लैंड इदिए ब्रिटेन वो सब एशिया महादेश में नहीं खे, वो सब यूरोप महादेश में है सब। तो प्रभु यीशु जन्म कहाँ पले? प्रभु यीशु इजराइल के बेतलहम, एरूशलेम के बेतलहम गांव में जन्म पले। तो वो कहाँ? इजराइल में। तार माने इजराइल कहाँ है? इजराइल है एशिया महादेश में। तो ओकर जोनटा प्रचार, ओकर जोनटा प्रचार यूरोप महादेश में गेले, अफ्रीका, दक्षिण अफ्रीका सब जगह में प्रचलन होले। उदगे प्रभु यीशु के पूरा प्रचार होले। ओहे प्रचलनटा आई के थोमा इंडिया में करले, थोमा इंडिया में आई के प्रभु यीशु के प्रचार करले। और ओकर पीछे तो बहुत प्रचारक आले, मिशनरी गिला आले और प्रचार करले। तो ब्रिटिश कहाँ से आले? ब्रिटेन, वो यूरोप से आले। तो यूरोप और एशिया में बहुत अंतर है। यूरोप में एशिया से मिशनरी जेरकन हमदर यहाँ आले, वहाँ भी मिशनरी के जाए के प्रचार करले, किंतु वो सब प्रतीक रूप से जेगिला हियाँ आई के जे शासन करे लागले, आंदोलन करे लागले और सॉरी लूटे लागले, मानुष के शास्ति देखले लागले, वो सब प्रकृते प्रभु यीशु के ना जानाला। যদিও সব জানতো লোক, তো বাইবেল में এরকম কখনো भी लिखा नहीं है যে কেকরো উপরে শাসন কর, কেকরো উপরে মারপিট, কেকো हिंसावादी কর, কেকরো ধন সম্পত্তি लूट बोल के कोनो भी जगह लिखा नहीं है। बाइबल में इतना लिखा है जे तू एक गाले मारे तो दूसरा गाल भी दे दे। बाइबल में इटा लिखा है जे तू शत्रु से प्रेम कर। बाइबल में इटा लिखा है जे तोके सता है ओकर लिए परमेश्वर से दुआ कर। बाइबल कखनो हिंसा कर, मार पीट कर बोल के नहीं बताइला। तो सब प्रकृत रूप में प्रभु यीशु के नहीं जानत रह। तो ओहे जगह से बहुत मिशनरी भी आले। तो এখন সাপোজ আমি নিজৰ গাঁওকে বাদ বলি, নিজৰ গাঁও মে সবকে আমি চিনিক পাইলা, আৰু যদি ওহে জায়গা সে একজন গেলে প্রভুকে বাণী শুনাই আর একজন গেলে ও জায়গাটাকে শাসন করে। তো বাণী যে শোনা है उआर उपरे उ दबाव देख नहीं पड़ते, माने ओकर उपरे उ दम देख नहीं पड़ते, उहाके उ कोनो बोले नहीं पड़ते, কারণ उ सब एक ही जगह से आले। तो एके जगह से देख একজন প্রভু যিশু কে প্রচার করে কালে, উয়ার সুসমাচার শুনাই কালে, আর একজন আলে लूटे के। तो शहर को नहीं, ब्रिटिश के समय में भी ओहर को मिशनरी आले, प्रभु यीशु के प्रचार करे के आले, और उ सब आवा गति के आज के हमनी स्पोर्टिंग पिंधी न पेन पिंधी, स्पोर्टिंग पेन तो नहीं पिंधत रह। हमनी के दादू के फोटो हमनी देखली, ब्रिटिश गिला ऊपरे बैठले और उ सब नीचे बैठले और नीचे माटी में। तार पीछे सब की पिंधले जानी, धोती पिंधले। हमनी के दादा भाई सबके हम फोटो देखली। तो उ सब प्रभु यीशु के नहीं जानेला। यदि उ सब जानतल खले समान समान, हमनी छोटो बड़ो नहीं मानिला, हमनी सब समान लगे। तो उ सब प्रकृत रूप से बाइबल नहीं पढ़ले। बाइबल यदि पढ़तल, बाइबल यदि मनन करतल और प्रभु यीशु के भय करतल, तो कतई उटा काम नहीं करतल। और जनगला मिशनरी हले उ सब प्रभु यीशु के सुसमाचार सुनाई काले की करेकले बोलतो, उद्धार पाइगले। मानुष जाति सब पापी हो गए। किरको पापी हले, कहाँ किरको हले, उत्पत्ति से लेके प्रकाशित वाक्य तक जे पढ़ते उ जानते। तो मिशनरी गिला एटा कारणे आले जे मानुष पाप से उद्धार पाते, सच्चा परमेश्वर के जानते, मिला प्रीतिते थाकते, जोन गिला संसार के नीति नियम है सबके हटाए के परमेश्वर जे लगे ओकर पीछे चलते बोल के सब आले। Are I के सब कोनो मारपीट नहीं करले, सब शिक्षा दिले, स्कूल खुलले, आरो চিকিৎসালয় খুললে, বহুত রকম খুললে। কিন্তু সচে গেলে এখন ওসবকে लेके हमनी के बोला जाला जे এটা विदेशी धर्म। विदेशी धर्म नहीं लगे। एशिया कहाँ है? एशिया में भारत है, एशिया में इजराइल है। वो विदेशी धर्म किरको हले? आरो धर्म नहीं लगे, सच्चाई लगे, सब सच्चाई है। काको झूठ बात नहीं बोले, এটা কি ঝুট লাগে জানো? এটা তো ঝুট নাই লাগে, সচ্চাই লাগে। ঝুট বাত নাই বলে লাগে, ঝুট বাত নাই বলে লাগে, চোরি করে নাই লাগে। যদি এটা ঝুট থাকতলো তো চোরি করা ব্যক্তিকে তো জেলে ঢুকাইলা, তো ওকে তো জেলে নাই ঢুকাতলো। হত্যা করে নাই লাগে, তো এটা সত্য নাই লাগে নাই। হত্যা করা ব্যক্তিকে জেল মে ঢুকা কানুন মতে। তো যেগুলা নাই জানেলা ওদেরকে हम বলে চাই, আজ আমাদের আসাম में একটা एमएलए वो बोले है कि जे ख्रिस्टियन के एसटी नहीं देख लगे। अरे ख्रिस्टियन की लगे, क्रिश्चियन की लगे? एखने हम बोली जे यीशु के पीछे चलेला वो क्रिश्चियन लगे, जे हिंदू के देव देवी के पीछे चलेला वो हिंदू लगे। তো হিন্দু আর খ্রিস্টান এইটাকে লেকে যে ওকে এসটি দিয়ে একলে মানা করে, এটা তো ভুল করে। তো একটা আউ আদিবাসী লাগে চাहे আরও কোনো कास्ट के लगे, तो वो प्रभु यीशु के विश्वास करके सब खिली वो परमेश्वर के ऊपर विश्वास करके वो चले है। ना ओकर देहाटा परिवर्तन होवे, ना ओकर खून परिवर्तन होवे, ना कोनो होवे, कुछ तो नहीं होवे। তো আদমি গিলা একজন বলে হে যে মিনিস্টারটা বলে যে বলে কি हमनी के एसटी মানে খ্রিস্টান মানুষকে এসটি দেখ নাই লাগে। কিরকম নাই দিবি? हमनी आदिवासी लगी, हमनी आदिवासी से जन्म पाली और आदिवासी से हमने आके प्रभु यीशु के लिली, ग्रहण कर ली, सच्चाई में चली, हमने अच्छा से चली। একটা যেরকম তুমি ধর্ম বলি, তো हमनी ধর্ম মতেই চললি। তো সে বলকে हमनी কি বিদেশি তো নাই হয়ে গেলি না? हमनी নিজের দেশকে নিবাসী লাগি, এই দেশকে নিবাসী লাগি, সিলিপ हमनी প্রভু যিশুকে গ্রহণ করলি। আর প্রভু যিশু দেখে গেলে हमनी के एशिया महादेश में ही, और एशिया महादेश तो भारत है, भारत के भीतरे आसाम है, और आसाम के विषय हम ही हमनी ही। तो कि हमनी की एसटी पाइकले नहीं पारबो? हमनी की विदेशी हो गई? हमनी की यूरोप देश के हो गई नाকি? हमनी की बहुत बेलेग जगह से I গেলি নাকি যে हमनी के এসটি দেখলে তুই নিজে মানা করে দি যে এরকম মানুষ খ্রিস্টান গিলাকে এসটি দেখ নাই লাগে? আরে তুই তো বেশি जूझ देख লাগে যে हमनी के आदमी के এসটিটা পাইকলে বহুত জরুরি है। हमने যদি এসটি নাই পাবো তাই যে हमनी চাকরি বাকরি নাই পা, इतना इतना পড়া লিখা থাককে भी চাকরি বাকরি নাই পায়, আর हमनी কোনো ভ্যালু নাই কে আর এখন রাখ দিলে। हमनी কোনো। অৰুণোদয় আঁচনি নাই খুজি, আমনি কোনো কি বলেলা সময় মে কি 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 গিলা दे है सरकार, उगला हमनी नहीं खोजी न। हमनी खोजी जे हमनी के एसटी दे, हमनी के जातिकरण दे, हमनी ई जगह के निवासी लगे हमनी के प्रमाण पत्र दे, हमनी के माटी के पट्टा दे। एगला हमनी खोज रोली। हमनी के एगला मिल गेले से हमनी के कोनो নাই লাগে ন। কিন্তু ওটা নাই, ওটাকে हमनी के নিজর আদমি গিলাই বাধা দে দে যে এই মানুষগুলাকে দেখ নাই লাগে। তো খ্রিস্টান ধর্মটাকে लेके तोहनी हमनी के भाग करे के खोजी, हिंदू और क्रिश्चियन बोल के हमनी के भाग करे खोजी। तो हम एखने बोल के गेली जे जेरकन हिंदू गिला पे भीतरे भी तो बहुत कोई है, मारवाड़ी है, बंगाली है, नेपाली है, सब अपन अपन कल्चर में अपन अपन যেরকম যেরকম জন গিলা ওদের নীতি নিয়মে সব পালন করে রহলে। সেরকম हमनी भी খ্রিস্টান में हमनी के की प्रभु यीशु के जखन पाली तो ओकर पद चिन्ह में हमनी चल रही, ওটাকে छोड़ दिली बारू। तो छोड़ दिया শর্তে কি हमनी बेलेग तो নাই হয়ে গেলি না। तो ওটা में से तोहनी हमनी के एसटी किरकन নাই দিয়ে লাগে बोल के बोलबी। हमनी आदिवासी लगे, हमनी আদিবাসী লাগি, কিন্তু हमनी প্রভু যিশুকে গ্রহণে করলি, বাকি আর তো কোনো বেলেগ নাই করলি না। তো हमनी কিরকম এসটি নাই পাবো? हमनी के एसटी পাইকলে লাগে না। আর हमनी के এসটির কারণে हमनी के আদমি যুঁজেক লাগে, বড় যেগুলা আহি সব বেশি সে যুঁজেকে লাগে, ওকে মানাহে করে যে हमनी के বলে এসটি দেখ নাই লাগে। এরকম কাহে বলবি তোনি? এরকম বলে নাই লাগে না। তোকে তো বেশি করে লাগে চাইগে যে আপনি কে আদিবাসীকে এসটিটা দেই দে। হ্যাঁ, ওটা হে করেক লাগে যে बोले খ্রিস্টান ধর্ম ले ले ले, ओकर घर में सारुल पूजा নাই হয়, ओकर घर में की बोलेला गोड़या पूजा নাই হবে, ओकर घर में টুসু পূজা নাই। পূজা চুজা छोड़ ন, আদমিটাকে তুই দেখ, আদমিটা আদিবাসী লাগে না। তো আদিবাসী হুয়া শর্তে ওকে এসটি লাগে। ও উৎসবকে তুই हटाई দে আর উৎসবকে তুই দূর কর, आदिवासी लगे बोल के हमनी के एसटी लगे। हमनी आदिवासी लगी, हमनी भारत के नागरिक लगी, हमनी आसाम के निवासी लगी बोल के हमनी के एसटी लगे। তুই এসটিটাকে বঞ্চিত কাহে করবি? তুই যদি हमनी के আদমি হইকে তুই ওটা কাম করবি, তো আর বাকিগিলা কি করবে? বাকিগিলা তো নাই দেখলে নাই খুঁজে হে। আর তুই যদি নাই জুঝবি তো আর জুঝতেই কে? তুই জান পাই কে লাগি আমি যে বই ললি। তুই তোর সামনে যদি ভিডিওটা যাতে তো তুই নিশ্চয় দেখবি। আরও মরম কর, দয়া কর, हमनी के আদিবাসীকে এসটিটা দেয়াইকলে চেষ্টা কর। এরকম দুটা আখার আসমিয়াবাদ বলকে কোনো লাভ নেই হে। তুই যাইকে वहाँ चिल्लाइके बोल जे हमनी के एसटीটা দে हमनी के आदिवासी के, तो फायदा होते। তাৰ हम এখনেই বল দিলি যে খ্রিস্টান কাহা চালে? ব্রিটিশ খ্রিস্টান নহয়, ব্রিটিশ খ্রিস্টান নহয়, প্রভু যিশু जुहुदी रहे। और जुहुदी के लगे गूगल में सर्च कर, मिल जाते। इजराइल के लगे कहाँ से उत्पन्न होले, सब मिल जाते। बाइबल पढ़, যদি নাই জানি হলে বাইবেল পড়, आसान से গম পাবি যে যিশু कहाँ से आले। যিশু जुहुदी रहे, যিশু जुहुदी से निकल के आले आरो ওয়ার প্রচলন গোটেই হলে। তো जुहुदी से प्रभु यीशु आवा उद्देश्य ওটা भी बाइबल में পাই যাবি যে जुहुदी से उ निकले। जुहुदी के भगवान লাগে নেকি ওটা भी, ওটা নাই লাগে। जुहुदी यहोवा परमेश्वर प्रभु যিশুয়ে লাগে। আর ও আওয়া উদ্দেশ্য পুরা বাইবেল में হেওয়ার বাত, আর ওইটাই গোটেই দুনিয়া में প্রচলন হলে। বাইবেল में একটা বাত লিখা है, যদি এটা অসত্য লাগে তো লুপ্ত হয়ে যাতে, কিন্তু সত্য লাগে তো কেউ রোখাইক নাই পারতে। आज पृथ्वी में देख, कोनो कोना में बाकी नहीं के प्रभु यीशु के बानी, सब जगह में, कोनो जगह भी बात नहीं के। সত্য লাগে বলকে তুই একে নাকারেক নাই পারবি। আর প্রভু যিশুকে বাণীটাকে কেউ রখাবো নোৱাৰে। ও যেতনা রখাবি ওতনা ও প্রচলন হতে যাতে। তো এরকম নাই করবি। যে কর রিহি, তুই জানপে, হাম নামটা নাই লিব, যে কর রিহি ও তুই ইটা নাই করকে তুই এটা কর যে এসটি হামনিকে দিয়েকলে চেষ্টা করা।